संगवारी हो, दंतेवाड़ा जिला के गीदम ले एक अजब गजब चोरी के मामला आघू आए हे। आप मन पहली रील म देखे होहू के दुकानदार ला आने कति म भटका के फेर मोबाइल पार कर लेथे। ठीक ऐसे ही एक मामला गीदम म होए हे। इहाँ युवक हर ग्राहक बन के आइस अउ दुकानदार ला दू ठो स्मार्टफोन दिखाए बर कहिस। ओहर जैसे ही स्मार्टफोन ला सामने म रख के पलटिस, त चोर हर ओ दूनों मोबाइल ला पार करके भाग गइस। अउ ओहर जब ओकर पीछू म भागिस, त ओहर रस्ता म कहीं करा नइ दिखिस। संगवारी हो, जानकारी के मुताबिक गीदम के ओसवाल भवन जाने वाला मार्ग म मोबाइल दुकान ह रहिस हे। उहें, बुधवार के एक युवक ह दुकान पहुंचिस अउ दुकानदार राहुल ल कहिस के ओला कोई अच्छा से स्मार्टफोन दिखा देवय। फोन ला जैसे ही वो दिखाइस, वैसे ही ओकर से चोरी करके चोर ह फरार हो गए। त संगवारी हो, आप मन ल ये खबर कैसे लगिस, कमेंट सेक्शन में जरूर बताहू। अउ आगे खबर अउ भी है, तेला देखे बर फॉलो करा हमार चैनल ठिहा छत्तीसगढ़।